सब्सक्राइब करिए हमर चैनल ला झट से, घंटा बजाइए खट से, ताकि आप तक हमर वीडियो पहुंच सके फट से। ए भैया, ए भैया, ए सुन तो यार, एक ठक पौवा दे तो। आय, पौवा? हव, हव, एक ठक दे दे बस, एक ठक। रंग गुलाल के दुकान हरे हा, कोनो दारू के ठेका नो हरे जेमे पौवा मिलही। नशेड़ी नहीं तो। नशेड़ी, नशेड़ी भर मत बोल भाई, माँ कसम, बस होलीच के दिन भर पीथों मैं हा। अरे ठीक हे, ते कोनो दिन पियस, मोला का करना हे, चल निकल इहाँ ले। अरे भांचा, भाव काबर खावत हस यार, दे दे ना एक ठक। अरे यार, ते सुबह सुबह मोर दिमाग ला मत चाट, निकल इहाँ ले। ले कोई बात नहीं दाऊ, पौवा नहीं दे सकस ते कम से कम मोर साइकिल में पेट्रोले डार दे। अरे यार, कोन हरस भाई तेहा, तोला कंट्रोल नहीं होइस का? सुबह सुबह चढ़ा के आ गे हस। अरे अरे भैया, मैं बतावत हूँ गा, मैं बतावत हूँ। 4 दिन से पियत हे एहा दारू, 4 दिन से पियत हे एहा दारू, दाई ददा मन नाम धरे हे एकर अमारू। अरे वाह, अरे वाह, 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 का बात हे, का बात हे, दारू अउ अमारू, जबरदस्त सगा। चरण कहाँ हे तोर? अरे अरे बस बस, नी लागे। नहीं नहीं, फिर भी लाव लाव। दारू अउ अमारू, वाह, का लाइन हे, मजा आ गे। कवि रहे का पहिली मितान तेहा? अरे अरे नहीं गा, कवि तो नहीं रहेंव, फेर कवि बने के सपना जरूर रिहिस। भांटो, अइसे थोड़किन टैलेंट उधारी मिल जतिस ना, अति कृपा हो जतिस गा तोर मोर ऊपर। ए भाई, ए चल तो ते निकल तो इहाँ ले, फालतू में बकर बकर करत हस खड़े होके एकरा। चलो ठीक है, निकल रहे हैं हम। कोन जनी कहाँ कहाँ ले आ जाथे साले नशेड़ी गंजेड़ी मन हा। हाँ जी, का चाहिए तोला? एक मिठाई के डब्बा दे दे भैया। हाँ, कौन सा वाला मिठाई? 1000 रुपया किलो वाला मिठाई दे। अरे वाह वाह, ए होइस न बात, पहली बार कोई 1000 रुपया किलो वाला मिठाई मांगिस। ये ले भैया तोर 1000 रुपया किलो वाला मिठाई। अच्छा, एक काम कर ना, एक ठक अउ मिठाई के डब्बा दे दे, सेम टू सेम। अरे अरे, सेम टू सेम नहीं गा, एकदम सस्ता वाला मिठाई दे। हैं? 1000 रुपया किलो से सीधा सस्ता वाला मिठाई? अरे भैया, सगा सोदर तो घलोक आथे का गा, वहू मन ला थोड़ा देखे ल पड़थे। अरे, तहूँ अलकरहा डेंजर आदमी हस यार। ए ले तोर सस्ता वाला मिठाई। मैं हा एक कोती ल जाऊंगा अउ खटिया के तरी में बैठे रहूंगा। तहान पाछू डहान ले ओला अइसे रंग पोतूंगा ना, पूरा प्लान रेडी हे। अब देखथों मेरे से कैसे बचता है वो। ए, सुन तो गा भैया, एक ठक परमानेंट वाला कलर दे तो। हाँ, कौन सा कलर चाहिए? करिया रंग दे, करिया। हैं? करिया रंग? करिया कौन सा दीवार में पोतबे जी? दीवार में नहीं पोतना हे गा, मुंह में पोतना हे। आय, मुंह में पोतबे? काकर मुंह में पोतबे जी? अपन भाई के मुंह में पोतहूं, अउ कबे तोरो मुंह में पोत दूहूं। ए दई, मोर मुंह में काबर पोतबे यार? जेकर मुंह में पोतना हे तेकर में पोत। फेर पहली ये तो बता, अइसे का दुश्मनी होगे तोर भाई से? दुश्मनी नो हरे यार। देख, एक बात बताओं तोला, तेह मोर दिल के पीरा ल नी समझ सकस यार। अरे, अइसे का बात होगे जी? देख, मैं हो गे हंव 30 बरस के, अउ ए साल मैं 15 झन घर गे रहेंव टूरी देखे बर। अउ जिहां जिहां मैं जाथों, पाछू पाछू मोर छोटे भाई आ जाथे, अउ सगा मन ह मोर छोटे भाई ल पसंद कर लेथे। साले बहुते पंडरा हे, अब का मैं जिंदगी भर कुंवारे बइठे रहंव? अरे नहीं नहीं। नहीं नहीं का? ए बार बनाए हों मैं ह पिलान। होली के बहाना ओकर मुंह में पोतहूं रंग, अउ वो भी करिया। तहां रहे रही साले ह साल भर करिया बेंदरा बन के। देख भैया, ज्यादा मत पोत देबे, नहीं ते ब्लैक होल बन जही। अरे ब्लैक होल का, ओला तो कौवा बना के छोड़हूं, तहन कांव कांव करत गांव भर में किंजरत रही।